इन उन। تا दो ज़बर तन, تا दो ज़ेर तीन, تا दो पेश तुन, तन तीन तुन। طا दो ज़बर طن، طا दो ज़ेर طن، طا दो पेश طن، طن طن طن। زا دو ज़बर زن، زا دو ज़ेर زين، زا دو पेश زن، زن زين زن। ذال دو ज़बर ذن، ذال دو ज़ेर ذن، ذال दो पेश ذن، ذن ذن ذن। वा दो ज़बर वन، वा